टेलीफोन संपर्क में वहाँ के साहित्यकार जानकार सुभाष बैठा जी हैं। वहाँ के भोजपुरी ला अपन विद्यार्थी जीवन में से ही काम कर रहल बानी। आज के दिन में वहाँ के अपन माटी से दूर रह के भी अपन भाषा साहित्य संस्कृति के सेवा कर रहल बानी। आइल वहाँ के आज कार्यक्रम में स्वागत किया। स्वागत बा सर हुआ है कार्यक्रम में। सर स्वागत बा हुआ है कार्यक्रम में। धन्यवाद श्याम जी। सुना था हमार बात? जी जी सुना था। सबसे पहले तो अपन हाल खबर सुनाओ जाए। अपन अभिन के अवस्था में अपन भाषा साहित्य संस्कृति ला कैसन कैसन काम हो रहल बा? हाल खबर तो हमार भले सब चीज अच्छा बा। सब केहू के मालूम बा कि अमेरिका में तैका कोरोना तैका ज्यादा ही बढ़ल बा, लेकिन फिर भी सतर्क रहल जाला। हमने यहाँ देखल जाते कि अभी एक सावधानी लोग नहीं अपनावल, लेकिन सावधानी अपनावे के पड़ल। एक चीज से जितने दूर रहे के कोशिश करम, ई कहियो ना लागी। अब हमने की गाँव में बहुत सारा एक अपन दवाई बाटे, उ सब उपयोग करे के चाही। इम्यून सिस्टम बरियार करे वाला उपाय सब करे के पड़ल, जाने के चलते ही। हालांकि खेत में पसीना बहावे वाला, खेत में किसानी मजदूरी करे वाला लोग के पास ही ज्यादा बीमारी नहीं थे। दोसर बात अपने पूछनी है कि साहित्य और खेती का हो रहा बा, तो हमनी का तो अब जरिए से विद्यार्थी काल से जुड़ गए बानी। हमनी का तो कहीं रहन सब तो वही पर चर्चा वही पर लिख पढ़ सब चीज वही पर करम सब उहे करत तानी। उहे कल जाला। कभी भी अपना रोजी रोटी के अलावा जो समय बाटेला तो यही भोजपुरी में पढ़ाई लिखाई शोध अनुसंधान ये सब कर जाला। जी अब जे बहुत लोग ऐसा बानी जे भोजपुरी से लगाव रखे नहीं, लेकिन ओकरा बारे में जानकारी थोड़ा कम रहला। वैसा लोग खातिर हमनी के भोजपुरी भाषा साहित्य और संस्कृति लगायत की जौन विभिन्न गतिविधि बाटे ओकरा बारे में संक्षिप्त कुछ चर्चा हो जाए सर। धन्यवाद। एक सबसे पहले कभी भी कोनो भी आदमी के अगर ओकर साहित्य संस्कृति ओकर माटी ओकर जमीन जब वो आदमी से खत्म हो जाता, बुझी वही दिन वो आदमी मुर्दा हो गई। जब तक ले वो आदमी के ये दुनिया में अपने देख ले हम कोनो भी कम्युनिस्ट आंदोलन चाहे कोनो भी क्रांति चाहे कुछ हो, सब पहचान के लिए ही भेल बा। जौना आदमी के अपन पहचान नहीं के उ दूसरा के पहचान से कहियो ना जी सकता। छनी को कमा सकता, छनी को धन आर्जन कर सकता, जी सकता, लेकिन वो कभी भी संतुष्ट ना हो सकता। तो कभी भी कोनो भी आदमी के अपन साहित्य अपन संस्कृति अपन परंपरा अपन जौन कल्चर बा रीति रिवाज बा ओकरा के बचा के रखे के चाही। वही में ओकरा के जिए के चाही। हमनी के जौन कल्चर बा संस्कृति बा जौन दुनिया के सबसे महान संस्कृति बा। केहू भी आदमी के अपन मतारी बुरा ना होखेला। भाषा साहित्य हमनी के मतारी है, एकरा के हमनी के लेके ओकरे साथे जिए के कोशिश करे के पड़ी। और में हमनी के बहुत फायदा बा। जैसे एगो छोट बात बतावा तनी, रउओ पढ़ले होखम हमहू पढ़ले होखम। जैसे हमनी का 2-3 क्लास में एक क्लास में ताराबाजी ले ले मामा आवे घोड़ा कविता रहे न। कविता हमनी के 4-5 क्लास में गईनी तब तक ले ओकर अर्थ ना बुझे सकनी काथी कहता। उहे वही जगह पर हमनी के कोनो अपन संस्कृति के जैसे हमनी के बाबा दाई माई पढ़ावेला चाहे लड़का में सुते के बेर पढ़ेला लोग कि भले बहुत सारा गीत बाटे, लौआ लाठी चनन काठी चनना के नाम कहा। अगर ताराबाजी लय के जगह पर हमनी के ई पढ़ले रहती तो कितना बुझती। भाषा सीखल कोनो खराबी बात ना हो, खराब चीज ना हो, लेकिन ओकरा साथे साथे सबसे पहले अपन भाषा संस्कृति के भी जोगावे के आदमी के परी। अपना भाषा में अपना संस्कृति में अपन माटी से जुड़ल जौन चीज में जौन आदमी जानकारी प्राप्त करेला वो दुनिया के कोनो भी दूसरा के भाषा से प्राप्त ना करेला। ये हमार मान्यता बा, ये सत्य बा। जी जी। अब सर्वसाधारण के बुझाई और पहले से चलत आ रहल एगो मान्यता कथी है कि भोजपुरिया जहाँ भी जाला वहाँ अपन भाषा साहित्य संस्कृति के बारे में खूब कहीं जोर शोर से प्रचार प्रसार करेला। अपन रहे वाला ठाव में अपन भाषा साहित्य संस्कृति के सबके जानकारी करावेला। अब रुआ रहल जगह में अपन भाषा साहित्य प्रति कैसन काम कर रहल बानी हुआ? अब देखिए खास से तो अमेरिका में सबसे पहले तो हमनी के जनसंख्या कम बा। हम अमेरिका रहे नहीं लगभग आज 10-11 साल से।
लेकिन हमनी के जहाँ चांस मिले, जैसे हम कोनो भी नेपाली के प्रोग्राम में जानी, हम एक कुछ सामाजिक संस्था से जुड़ल बड़ी हरदम जुड़ले रहिले, हमनी के कहीं भी चांस मिले चाहे मिले तो हमनी का ओलंग हम जब भी आज तक हम दूसरा कोनो भाषा में ओलंग कोनो अगर हमरा दू शब्द राखे के पड़ल तो हम कोनो भाषा में ओलंग हम कुछ ना कहेली, हम बस भोजपुरी स्टार्ट करेली। हमरा के तहाँ लोग मंच पर बुलावेला भी तो लास्ट में कह देवेला कि सुभाष कुमार जी बैठा की आवत नहीं, उनका से भोजपुरी में हे चीज पर चर्चा सुनी तो खुशी लगता, हम वह चीज के करें। तो इतना साहित्य सबसे पहले बात बाटे कि हम तो हमरा से छूटिए ना सकता, हम कभी भी इतना भी 2-3 गो पेपर में लिखत रहे नहीं, जैसे नेपाली के लोग चलावेला, जैसे एम्बेसी चलावेला, चाहे तहाँ के विभिन्न सामाजिक संस्था सब चलावेला, तो हमरा के लोग फोन करेला कहेला कि सुभाष जी तो एगो भोजपुरी में लिख दी, एक परंपरा भी चलावल हमरे है। एगो रउआ के जानकारी बता दी कि सब भाषा में किताब उताब निकलत रहे, और जब अमेरिका में हम आई नहीं तब कुछ संस्था से निकालत रहे, संगठन से निकालत रहे, तो हम लोग के कहनी कि भाई हमने कहता नेपाली अंग्रेजी सबके तो जानते बानी, सब अपना भाषा के भी विकास हो के पड़ल, अपन बाल बच्चा भी वो चीज के जाने के पड़ल। तो हमने का शुरुआत कर हमने कुछ लोग इनमें मदद कैला, जैसे डॉक्टर विनोद शाह, जेपी शाह, अरविंद राजू, अरविंद सिंह, ये 2-4 आदमी हमने का बैठ के बात उत कैनी सा, ये चीज पर आई चीज के शुरुआत हो गया। ये हम भोजपुरी में लिखल पढ़ल लगभग बुझी ना 10-9 साल से, 9.5 साल से ये काम यहाँ करेनी हम। अपन कल्चर साहित्य बचावेला, अपना बाल बच्चा के सिखावेला, अपन भविष्य संतति के सिखावेला हम काफी करेनी यहाँ। जब भी यहाँ तो समय के अभाव होखेला, सब लोग मतलब व्यस्त रहेला, लेकिन फिर भी हमनी का लोग अपना से गोटाए के फेरा में जैसे छठ, होली, पिकनिक उकनिक ये सब के ऑर्गेनाइज करेनी सा, और में हमनी का अपना माटी से जुड़ल संस्कृति चीज सके ही प्रस्तुत करेनी। जैसे छठ अमेरिका के लोग तो ना मनावेला, पूरा इंडिया के लोग ना मनावेला, पूरा नेपालों के लोग ना मनावेला, तो हमनी के कल्चर है न, हमनी के मलेशिया के कल्चर है, तो हमनी का मनावे नहीं सा। हम खुदे 7-8 साल से अपना घर पर तो 3-4 साल से मनावे नहीं, ओकरा पहले हम चारू हम ये जहाँ भी ऑर्गेनाइज कर बड़ी वो में मेन चीज रहा कि हमारे बाल बच्चा से। अब एगो अपने को उदाहरण बतावत है, एक दिन हम लाइट लगावत रही घर के अगाड़ी, दिवाली लगिचाए वाला रहे, तो हमारे बेटा कहता वो बुझाता थे कि क्रिसमस आ गई, तो ओकरा के समझे नहीं हम कि ना क्रिसमस ना, ये हमनी के बेटा दिवाली है, हमनी के में लाइट के पूजा होखेला, लाइट हमनी के चारू जनावे नहीं। वो साल का कहनी कि ओकरे पूरा लाइट दिया बाती सब जरवेगी, और ओकरा के हर साल जब लाइट आवेला तो ओकरा के कहेली कि वो अपने कहेला कि अब दिवाली बुझाता आ गए, अब क्रिसमस के नाम ना लेवेला। अब बताइए रउआ ओकरा के वही छोड़ देती, ओकरा के ना समझेती, तो दिवाली का मतलब ना बुझे। जी वास्तव में नया पीढ़ी जे हमनी जी नया पीढ़ी जौन आ रहल बा वो लोग के भी हमनी के प्रयोग करके होके या बता के होके वा पढ़ा के होके हमनी के जानकारी देहल जरूरी बाटे। अब रउआ रचना में भी पूर्ण रूप से लागल बानी, रचना में अलग किस्म के जान होला, हमनी के भोरे के बेरा में बानी सन और बहुत केहू अभी रेडियो सुन रहल बानी, विशेषतः बिन कुछ ऐसा हो जाइत जे संपूर्ण श्रोता बिन के दिन आज चौकस हो जाइत। तो रउआ एकर मतलब हमरा से कुछ जी रचना सुने के जी रचना कुछ हो जाए। देखिए हम एगो बहुत दिन पहले एगो दिवाली के ऊपर एगो हम कविता लिखले रही, हमनी के समाज में छुआछूत से लेके बड़ छोट ये सब चीज तो है ही बाटे। यही पर एगो हम माने साधारण कविता लिखले रही, अब साधारण चाहे बड़का चाहे छोटका हमारा पता नहीं के सुने वाला लोग हम और सब सुनाए, लेकिन हम लिखे नहीं। तो ये हम नया एगो भोरे भोरे अच्छा चीज के सवेरे बाटे नेपाल में हम जाना तनी, तो अच्छा चीज के भले बतावे कोशिश करत तनी। ये शीर्षक के नाम रही हम दिए, आई अपनी दियरी के पर्व ऐसे मनावल जाओ, मन के अंगनाई में एगो नया दिया जरावल जाओ। आई अपनी दियरी के पर्व ऐसे मनावल जाओ, मन के अंगनाई में एगो नया दिया जरावल जाओ। शिक्षा के रोशनी अब गांव गांव में ले आके शिक्षा से वंचित लोग के आजाद करावल जाओ। समाज से नीच ऊंच के भावना जड़ से हटा के सभे के मन में मानवता के उत्साह जगावल जाओ। बड़का छोटका के मन से भ्रम हटा के अपना के एगो सच्चा इंसान बनावल जाओ। धीरे धीरे फैलल कुसंस्कार के अंत करके समाज में सार्थक एगो संस्कार बनावल जाओ।
धन्यवाद। ये हमारे एगो कविता रहल। वास्तव में आज के स्थिति में संपूर्ण चीज के रुआ एगो रचना के रूप में प्रस्तुत कैनी, ओकरा खातिर रेडियो सुनल संपूर्ण श्रोताबिंद अबिन रुआ के धन्यवाद भी देत हकेम। अब हमने के बतकही के ओर लागल रही, रुआ जब शुरुआती काल में अपन भाषा साहित्य के सेवा में लगनी, जौन विद्यार्थी काल रहे, उ समय का अवस्था और आज के अवस्था में कैसन परिवर्तन रुआ देखेनी? देखिए, मैं जब हम एक चीज के लत जौन बाटे लते कहल जाए, हमनी का तो बोलत सुनत सबके उकरे ही सब भोजपुरी में। अब एमे हम ज्यादा डिटेल में नहीं जाए के चाहत, लेकिन हम तैका बताए तनी। हम लगभग ये चीज जब आईएससी में पढ़त रही तो हमरा से भोजपुरी लिखा पढ़ी के काम शुरू हो गई। आ काठमांडू में गईनी तो हमनी के गोपाल ठाकुर जी से भेंट हुई। हमनी के बड़ा लालसा रहे, बड़ा इच्छा रहे गोपाल ठाकुर से बात करे के, भेंट करे के। काहे हमनी के लइका में जनले रही सा ओती घर रेडियो में काम करे वाला एगो मरेसिया कहे के मतलब ओती घर हमनी के चिन्हल जानत गोपाल ठाकुर जी रहनी। गोपाल ठाकुर से भेंट करे के बड़ा इच्छा रहे। हमनी का भेंट कहीं से एगो बड़ा अचानक एगो चीज में भेंट भइल उनकरा से। तो हमनी का भोजपुरी पर बात कहीं से बड़ा देर ले बात कहीं से। तो ओती घर कथी रहे, भोजपुरी कुछ आदमी में 4-5 आदमी में सीमित रहे, आई लोग जानत ना रहे। ओती घर तरीका माने ईर्ष्या के घृणा के हिसाब से भी देखे। जैसे लोग देख ली अब ये गाँव और अब तक धीरे धीरे चीज हट रहा बा, जे हिंदी में बोलता, नेपाली में बोलता, ओकरा के तरीका लोग तरीका बेसी माने वैल्यू देता। हिंदी हमनी के मधेश बॉर्डर पर तरीका ले पढ़ल लिखल अपने आप के तरीका हिंदी में बेसी बात करे वाला लोग ई देख ले, हम रहुओ देख ले, हमनी सब के देख ले बनी भोगले बनी। वे भोजपुरी में बोलेला तो तरीका मतलब कितना पढ़ा लिखल लोग भोजपुरी में बोली तो अपना भाषा में बोली तो तरीका लोग माने छोट सोच रखेला। तो ओती घर काठी रहे कि कुछ आदमी में सीमित रहे। तो हमनी का बड़ा काम करी सर, हमनी का 8-10 गो लड़का, वो लड़का लोग वो साथी लोग के लड़का ना कहे के पड़ी। अब वो हमनी के साथी लोग बा, हमनी का हम उम्र है सर, हमनी का हम क्लास साथी ही सर। तो हमनी का कुछ लोग जैसे अब रउआ के बता दी भोजपुरी में पहिल का जनरेशन जो स्टार्ट भइल पंडित दीप नारायण मिश्र के पाला में, ओकरा बाद में डॉक्टर बंशीधर मिश्रा के पाला में, ओकरा बाद में हमनी के कुछ लोग दीपक गुप्ता जी के टाइम में स्टार्ट करनी सा। और ओती हमनी के बड़ा काम करनी, ऐसा काम करनी सा। हमनी का लिखा पढ़ी के जैसे एथी वाला किताब उताब लिखे वाला कारोबार तो सब तो ना करनी, लेकिन हमनी के एगो प्रचार प्रसार के उद्देश्य से, हमनी के पर जागरूकता बढ़ावे के उद्देश्य से, एकरा बुझी ना एक आंदोलन के हिसाब से हमनी के इतना जोर शोर से लगनी। वो टाइम में हमनी का दीपक गुप्ता रहस, उदय यादव रहस, भौज प्रसाद यादव रहस, हम रही, आनंद गुप्ता रहस, रंजीत कुशवाहा रहस, रामबाबू भाई रहस, स्वर्गीय विनोद सिंह रहस, ये हमने क्या कुछ लोग के साथी अमरेश जी रहस, मुस्तफा अंसारी रहे, एगो औरी समथिंग पटेल उनका नाम हवे, दो लड़की लोग रही, संदीप मिश्रा जी रहनी सरलाही के। सब मिल के हमने के इतना जोरदार से पर काम करनी से, बहुत काम करनी से। अब काम हमने के एगो ऐसा ना काम करनी से कि पूरा सरलाई से लेके रूपंदेही तक ले पूरा सांसद लोग के सम्मान कार्यक्रम कैनी, जेमे पहाड़ी मधेसी सब लोग आए, सब लोग भोजपुरी में बोलक। ओकर प्रमुख अतिथि माधव नेपाल जी रहन। माधव नेपाल के रउआ भोजपुरी में बोलल ना सुन ले, पहिल का बेर उतार लोग भोजपुरी के स्टेज पर भोजपुरी में भाषण करत उनका के देखलक लोग। और बोलवाए वाला हमनी के और उनका स्वीकार करे के पड़ल कि हमनी के भोजपुरी आए। ओकरा बाद में हमनी का विभिन्न किस्म के लोग के जागरूकता बढ़ावेला वैसा का काम करनी से। ओकरा बाद में एगो संगठन बनेनी, किताब निकाले लगनी से, एगो पत्रिका निकाली, कवि गोष्ठी करी से। एक साथे साथे और सब भी काम रहे, जेकरा इच्छा ना रहे, जागरूकता ना रहे, ओकरा के हमनी का धीरे धीरे पार्टी होके लगी रउआ काम करे लागम तो धीरे धीरे लोग के अटैचमेंट बढ़े लागेला ओमे, और ओमे धीरे धीरे लोग आकर्षित होए लागेला। तो वही निया भइला के और संस्था के माध्यम से हमनी के इतना ना ज्यादा माने लोग ओमे एक्टिव है। अब रउआ बताई अभी बीरगजे में हम कोनो भी भोजपुरी के कार्यक्रम देखे नहीं चाहे, सुने नहीं चाहे, अथी करे नहीं, हमरा बड़ा खुशी लागेला। हम अपन हमार मित्र आनंद गुप्ता से पूछे नहीं नेपाल में कि हो के चलावता, के करता, रउए बारे में हम पूछ ले कि के करता ही, तो उ कहलन एगो बारन साथी है हमनी के जान पहचान के। तो अभी बीरगजे में देखी, बीरगज में ना रहे। अब जैसे मिथिलेश जी बाड़न, अशोक जी बाड़न, शिवनाथ जी बाड़न, ऋतुराज बाड़न, रउआ बहनी, एगो भोजपुरी टाइम्स वाला
प्रभु जी और केहू केहू बाटे लोग, सब लोग के नाम भी याद नहीं के पड़त। कितना अच्छा काम करता लोग और दूसरा लोग नहीं के करत लोग, अपना लोग करता लोग जी और हमनी के विकास होता। जी तो लेकिन पहले में आई अभी में तो बहुत ज्यादा फर्क बा। काहे तो पहले भोजपुरी चाहे कम लोग में सीमित बा, अभी लोग के एगो और टॉपिक जोड़ देना चाहता है। पहले हमनी का पूछी सकी भोजपुरी में किताब हमनी का पढ़ेला जब खोजनी नो तो ना मिले। आ अपना बहुत किताब बा। अभी के टाइम में लगभग एक आदमी लंग अगर 50 गो आदमी भोजपुरी में लागल बा तो एक आदमी लंग आइयो लिखल पढ़ल बाटे तब 5 गो किताब के बहुत लोग बाटे जौन 5-5 गो किताब तैयार बा, लेकिन ओकरा लंग आर्थिक स्थिति कमजोर भेला के चलते ओकर किताब नहीं के छपा, चाहे ओकर किताब चर्चा में नहीं के चाहे माने पब्लिश नहीं के हो सकल। जी जी पेपर भी हमका कुछ लोग बानी जो काम कर रहा बानी कि साल में भाई 2 गो 1 गो किताब तो छपवावल जाओ हमनी का। जी लेकिन रउआ बाहर रहतनी से ई प्रश्न रउआ से कइल जायज हम बुझनी है। बहुत जमात ऐसन बानी कि कुछ पढ़ला लिखला व शहरिया भइला के चलते अपन भाषा साहित्य संस्कृति के थाती रखतानी व ओकरा के भुलाइल जातानी। विशेष तो ऐसन मानसिकता राखे वाला लोग से रउआ का कहे के चाहे? देखिए एकरा के एगो साधारण चीज से हम जोड़ के बतावतनी अपने। और वह एगो होटल में चाहे रेस्टोरेंट में 5 स्टार होटल कहीं चाहे कोनो चीज में कितनो खा ली धकड़ ली कुछो कर ली, इतना मतलब खाई नटी पर ले खा ली कहल जरा ना संतुष्टि ना मिलेला। आ जवन अपने चटाई पर चाहे भूइया में घरे बैठ के दाल भात तरकारी घी अचार जवन अपना घरे खा ले उनमें कितना संतुष्टि है। ठीक बा अपने आप के देखाम कि हम 5 स्टार होटल में खैनी है, लेकिन अपने के मन संतुष्ट ना हुई। उहे बात बाटे उहे भाषा सीख गए। और वो कितनो इंग्लिश बोली, कितनो नेपाली बोली, कितनो ढाका टोपी लगा ली, कितनो कुछो कर ली, लेकिन जौन संतुष्टि रहुआ अपना भाषा में बोले में। अच्छा एगो बात बताइए, आदमी रोवेला तो इंग्लिश में, जैसे हमार घर बाटे बेलदारी, हमारा चोट लागेला चाहे दर्द होखेला तो हम इंग्लिश में काहे ना रोवे नहीं कि ओ माय गॉड व्हाट हैपेंड विथ मी। हम काहे रोवे नहीं कि माई के माई हमार पेट दुखाता। ये सब नौटंकी है लोग के। जी अब दुख में अपने अपने भाषा याद करेला, अपने लोग याद करेला, उस सुख में तो 50 गो लोग याद करबे करेला। जी अब रुआ अग्रपंथी में रह के भी काम कर रहल बानी, ऐसे प्रश्न रुआ से कइल जाताटे। मुख्यतः अपन भाषा साहित्य संस्कृति ला कैसन कैसन काम भइल और कैसन कैसन काम करे के बाकी बा, जैसे हमनी के भाषा साहित्य संस्कृति और लोग तक पुगावे में हमनी सार्थक रहल जाई? देखिए संगठन सब कुछ बनल बा नेपाल में, वो हमनी के शुरुआत कैल है। अभी कुछ लोग बाटे जो बड़ा अच्छा, हाँ ये परफेक्ट नहीं थे, पूर्ण नहीं थे, शुरुआत बा। अब जैसे एगो शिवनंदन जी बड़ा, शिवनंदन जी अभी तिरुपन देही के बड़ा बड़ी जोर शोर से लागल मान, एगो हमनी के उम्र के आउ खूब लिखता रहा। अब जैसे भोजपुरी के बारे में, अब भोजपुरी में कथी बाटे कि हमनी के 1 से 9 तकले किताब सारा छपा गई बा। कुछ दिन पहले 5 तकले छपा गई रहे, अभी तकले छपा गई बाटे। और सब बाल शिक्षा की किताब हम खुदे लिखनी, प्रौढ़ शिक्षा की किताब हम खुदे लिखनी, महिला शिक्षा की किताब हम खुदे लिखनी, पाठ्यक्रम नेपाल सरकार के और सब किताब भी छपाइल बा, लेकिन उपयोग में नहीं खे। लोग कोशिश करता, अभी नया नया आप देखते बानी देश में गणतंत्र आयल तब से सब लोग बेहाल बा। कोनो राजनीतिक अथी बा, कोनो पूछो। बहुत मेयर उप मेयर बहुत ऐसा गांव बाटे जहाँ उप मेयर मेयर के झगड़े खत्म नहीं के भइल, जहाँ शिक्षा के कोनो बातें नहीं के। आई में एगो और कथी बा कि अभी बहुत कम जगह से बाटे कि भाई हम मेयर बनल बाड़ी चाहे उप मेयर बनल बाड़ी चाहे मुखिया बनल बाड़ी चाहे पूछो हमारा विकास करे के बा। बहुत लोग बाटे कि भाई हम कितना में से हंसोती ना, तो हर एक गाँव में, हर एक गालिसा में, हर एक नगर पालिका में बहुत ज्यादा बजट चाहे पूछो बा शिक्षा पर खर्च करे के, लेकिन ओकर उचित खर्च कहाँ हुई वहाँ के मेयर उप मेयर ये लोग के उस चीज के जानकारी भी नहीं के, जानकारी भी नहीं के देले। उ लोग कहीं ना कहीं अपने में व्यस्त बा लोग। आज ना बिहान तो चीज हो ही जा रहा बाटे, जहाँ बात उठता के स्वतंत्रता के, गणतंत्र के, प्रजातंत्र के, चाहे ये भी माने एक मूल मतलब बाटे कि अपन पहचान के, तो वहाँ तो मातृभाषा में शिक्षा जरूरी बा। आई चीज नेपालों में बहुत जल्दी होए वाला बाटे, का तो सब चीज तैयार बाटे। बाकी की हो गए माने सरकारी कामकाज सरकार से ले वाला बात जी, सरकार के कुछ कमी कमजोरी होई वाला बात बाटे, लेकिन
उ सरकार के अपन कमी कमजोरी बाटे। साहित्य में अभी देखल जाता, हमारा सबके उससे बात होकेला बड़ी जोर तोर से लागल बा लोग। एकर अपना संस्कृति के भाषा के रीति रिवाज के बचावे के एक उपाय बाटे कि रउआ अपन साहित्य खूब लिखी चाहे तो एगो अपने के इतिहास बनता। तो एक काम में बहुत लोग लागल बा। अभी ये अगर केहू बताऊं से आर्थिक स्थिति अगर मदद हो जाए तो 100 गो किताब भोजपुरी में छपा सकता। एक आदमी 5-5 गो के मटेरियल लेके लिख के रखले बाटे। लेकिन अब एगो किताब छपाए में रहुआ 70-80 हजार रुपया 1000 पीस छपावत तनी एगो साधारण किताब तो 70-80 हजार रुपया लगेला। एगो साधारण विद्यार्थी के, एगो साधारण काम करे वाला के, साधारण शिक्षक के तो 70-80 हजार रुपया लगा के वो किताब छपावल तो बड़ा मुश्किल हुई। तो ये पर हमने कुछ लोग बात करता ऊपर जुटावे के कोशिश में पानी से देखिए पहले सक्षम होता। आए में बहुत ज्यादा लागल गिरल बानी आनंद गुप्ता जी, दिनेश गुप्ता जी, गोपाल ठाकुर जी, गोपाल जी, हमार साथी नाथ, ऋतुराज जी, दिग्गज के टीम लोग, मिथिलेश जी, ये सब हमने के कर रहा बानी। सब हमने के ये पारी की कर जा। जी, अब हमने के कार्यक्रम के अंत में बानी सन। अंतिम प्रश्न भी रुआ से रही। बहुत युवा जोश और जागर के साथ आज अपन काम कर रहल बानी, अपन भाषा साहित्य संस्कृति प्रति पूर्ण निष्ठा के साथ काम कर रहल बानी। लेकिन उहाँ लोग के जौन सहयोग मिले के चाहिए हमनी के अग्रज लोग से उ नइखे मिले पावत वा समन्वय नइखे होके पावत। वैसन लोग के अगाडि लियावला हमनी के अग्रज लोग के कैसन भूमिका निर्वाह करे के चाहिए? हाँ, ये बहुत बहुत अच्छा बात कहनी। हमू भोगले बानी या हमू देखले बानी। कथी होखेला कि रउआ खुद के बुलंद करी। अग्रज लोग में कमी कमजोरी बा, सब में नहीं थे, लेकिन कुछ लोग में बाटे ही कमी कमजोरी। उ लोग सहयोग करे के ना चाहेला, उ लोग के पता ना उ लोग के का दिक्कत बाटे। लेकिन हमने को वैसन के भय तो हमनी का काठी कहनी कि वो लोग के छोड़ देनी मतलब वो लोग तो है नहीं बा गार्जियन, लेकिन वो लोग से मतलब जितना आशा रखले रहनी उतना आशा ना रखे खुद के कहनी। अब खुद के कह के हमनी का सफल भइनी सा। तो हम निहोरा करम, आग्रह करम कि अग्रज लोग हमने के जे भी अगर पहले पढ़ले लिखले बा लोग चाहे कुछ करता तो उ लोग नैका लोग के सहयोग करो। वो लोग के जैसे वही के चलते हमने के काठमांडू में रहनी सा। तो हर एक महीना के एगो एतवार के हमने का कवि गोष्ठी करी से 2-2.5 घंटा 3 घंटा चले। वो में छल फल से लेके सारा चीज होके आई चलल 4-5 बरिस। आनंद जी अभी लॉकडाउन के चलते आनंद जी चलावत रहनी, हमने के चले नहीं अमेरिका तो अभी भले बंद बा लॉकडाउन आई नेपाल में ही कोरोना का चलते। आई रउआ लोगन जौन एफएम वाला काम करता नहीं, चाहे अब ये कुछ चैनल सब अपन दीर्घ, चाहे कुछ लोग इंडिया के लोग भोजपुरी में लाइव कार्यक्रम सब चलेला, कई बड़ा फायदा कैलक समाज में हमनी के। तो अगर लोग के ये बात कि उ लोग सहयोग करो लोग हमनी के, अगर केहू नहीं खे करत तो खुद के अपन किताब पढ़ी। अगर लोग से सहयोग के भी जरूरी नहीं थे, अपन किताब पढ़ी, लाइब्रेरी में जाई, चाहे लाइब्रेरी बा अगर नहीं थे तो अब तो ऑनलाइन के जमाना बा कि गूगल में सर्च कर सकता नहीं, ओकरे बारे में जानकारी ले सकता नहीं, लिख सकता नहीं। सेल्फ स्टडी भी एगो बहुत माने रखेला। लेकिन हमरा नहीं के आशा लागत कि केहू लोग 1 बेर 2 बेर तीसरा बेर जान तो उ लोग ना कही। आए में हम आज के युवा लोग बाटे वो लोग से अनुरोध करता नहीं कि अपन नौकरी, अपन बाल बच्चा, अपन घर परिवार तो हैले बा, लेकिन एक साथ साथ अपन माटी के लेल भी, अपन मातृभाषा के लेल, अपन साहित्य, अपन रीति रिवाज के लेल भी सोचो लोग। उहे एगो चीज बाटे जौन अपने के कामयाब रहे। बाकी इंग्लिश पढ़े के चाहे बहुत अब ना कहे के चाहिए, लेकिन देखिए नेपाल में कितना हाई पोस्ट पर लोग गूगल बाटे। अपन मधेसी भोजपुरी चाहे मैथिली लोग, लेकिन वो लोग के का मूल्यांकन भेल बा? मूल्यांकन तो उहे भइल बा जो साधारण लोग के भइल बा। वे अपना भाषा से भइल रहे लोग, अपन ना के लेल पहले रहे लोग, तो लोग के कुछ बा। अब राजेंद्र बाबू इंडिया के डॉक्टर राजेंद्र प्रसाद एगो इतिहास बा कि भोजपुरी में फिल्म पहल का बेर उहे शुरुआत कइनी लोग। राष्ट्रपति कम भोजपुरिया लोग भोजपुरी के नाम से ज्यादा जानेला उनका रहते। वो अपना घर में कभी भी दूसरा आदमी से हिंदी ना बोलते, का पढ़ा लिखा ना रहनी कि बुर्बक रहनी कि देहाती रहनी, काहे भोजपुरी में बात करत रहनी। कि हमनी के छोट सोच बा जौना हमनी के पहले पढ़ लिख ली, शहर वर चल गई, आके गाँव में नेपाली में हिंदी में झाड़े लगनी। अरे भाई सब केहू पढ़ा लिखा तो सब केहू के तो इंग्लिश नेपाली सब केहू के बोले के लू है बा। हम ये 5-6 गो भाषा बोले नहीं, खूब निमन से बोले नहीं। हम अपन लोग बेटा तो भोजपुरी में बात करे नहीं। जी,
अब इतना भोरे भोरे अपन अमूल्य समय हमनी के देनी, हमनी के समाज समुदाय के संगे अपन समय साझा करनी, ओकरा खातिर रउआ के ढेर सारा धन्यवाद सही। सुप्रभात बाटे सर। धन्यवाद जे रउआ हमरा के लायक समझनी, हमरा दू चार शब्द कहे के मौका मिलल। आशा करतानी कि रउआ ऐसा काम सब करी। रउआ बहुत अच्छा काम कर रहल बानी। कमती में भोजपुरी साहित्य पर देखतानी अपने कुछ दिन से चर्चा करावतानी या करतानी, बहुत निमन काम बा। राउर भी एगो इतिहास में भोजपुरी के इतिहास जब भी बनी ओमे याद कल जाई और नाम रही। रउआ के भी हमनी का चाहे रउआ भी हमनी के याद करम। एक साथे धन्यवाद सबके ऊपर, श्रोता लोग के धन्यवाद। नमस्कार जी। नमस्कार जी। श्रोता, आज हमनी के साथे रहनी है साहित्यकार, भोजपुरी के बारे में जानकार और सुधारती सुभाष बैठा जी, जे अपन माटी से दूर रह के भी आज अपन माटी के पूर्ण निष्ठा के साथ सेवा कर रहल बानी, सद्भाव के साथ सब में प्रचार प्रसार भी कर रहल बानी। जौन अपना से होके सके वाला काम बा वो भी कर रहल बानी। और फिर बिहान हमनी के नया अतिथि के साथे रुआ सबन के माज में उपस्थित होकर बाचा करत, आज के खातिर प्राविधिक रूप से सहयोग करत सत्येंद्र जी के धन्यवाद। हम श्याम सराफ के दी।